ये तो अड़बड़ भीड़ हे रे, फुकवात ले मुंधियार हो जी। अब कइसे करबो? अब आए हन त फुकवा के जाबो, दिन होवय या रात होवय। हाँ, फुकवाए बिना जान नहीं। चल। भिनसरहे 4 बजे के आए हन, तभो भारी भीड़ हे। बने जानकार बइगा ए का? एके पइत म बिख उतरथे, कुकुर चाबे चाहे कोलिहा चाबे, तभे तो दुरिहा दुरिहा ले मनखे मन आथे। ये दवाई के आधा ला 3 दिन ले संझा बिहनिया चुपरबे, अउ आधा ला 3 दिन ले संझा बिहनिया खाबे। हाँ बइगा महाराज। तोर कोन मेर ला चाबे हे बाबू? बहुत भीड़ चलत हे यहाँ, जतके आवत हे ततके जावत हे। आजकल अत्याचार कुकुर हो गे, वो हमरे गांव जादा हे। सब गांव हे गा, काला बताबे। अरे तहू मन आए, भारी भिनसरहा आ गे, बलाए घलो नइ हंव। मैं का जानंव तहू ल चाबे हे। अरे वो बइहाय कुकुर कहाँ ले आए हे गांव म, जेने ल पावत तेने ल चाबत। ले ना, जाए के बेरा एके संग चल देबो। अउ दुरिहा ले फूंकबे त नइ लगही का मंतर ह? दुरिहा ले फूंक ह नइ लगय, छू छू के झारे ल परथे। एके बार तोरे पारी हे। अब तो दुए चार झन बांचे हन। जौहर दतला कुकुर चाबे हे, ए दवई के आधा ला बने 9 दिन ले चुपरबे अउ आधा ला 9 दिन ले खाबे। तोर कोन मेर ल चाबे हे गुड्डू? ए दे कुला ल चाबे हे। पाछू ल चाबे हे? हाँ। हे, मेला कइसे फूंकहूं रे? सबके फूंके तइसे एकरो ल फूंक। रे, मेर ह नइ बने रे बाबू। कइसे नइ फूंकबे? फूंक कहत हंव त। मोर निपोर नइ फूंके। ए दे, बइगा भागत हे।